तो खेसारी लाल यादव अपन गजब के वो गाना लेके आइल बड़े, जो ना गाना के नाम बा चांदी के कटोरे। भैया गजब की गाना अपन प्रदर्शन देखावता भोजपुरी इंडस्ट्री में। लेकिन लेवल का होकेला भोजपुरी इंडस्ट्री के, ये औकात खेसारी लाल यादव दिखा दिए हैं। तो जे भी खेसारी के फैन होई भैया वीडियो के पूरा देखे जा, एगो लाइक कइले बिना मत जाइएगा, क्योंकि खेसारी लाल यादव का ये गाना भैया 3 मिलियन क्रॉस व्यू पार कर गया है। यूट्यूब पर कहा जाता है कि शहंशाह कौन है, तो खेसारी लाल यादव से बढ़िया कोई भी नहीं के पहचान करे वाला। कहे से कि भोजपुरी इंडस्ट्री में कलाकारी अगर अच्छा दिखाते हैं तो खेसारी लाल यादव। चांदी के कटोरे जौन गाना आइल बा भैया एकदम फुल मूड में खेसारी लाल यादव एमे एक्टिव दिखत अड़े। जौन गाना ई बाजता भैया अपन प्रदर्शन कुछ अच्छा देखावता। भोजपुरी लेवल में जौन होखेला कहल गइल बा कि बिहार में कहल गई रहे कि अश्लीलता पर गाना नहीं गाना है, तो खेसारी लाल यादव उसी को मद्देनजर रखते हुए अपना एकदम बेहतरीन प्रदर्शन गाना अपना दिखाए हैं। तो भैया चांदी के कटोरा गाना कैसा लागल एगो प्यारा सा कमेंट जरूर करिए जा, काहे से कि गाना बहुत ही अच्छा लेवल के बाजता, अपन फैन के खुश कर देले बा। खेसारी लाल यादव के जे भी चाहेता बा उ गाना फैन के खुश कर देले बा।